जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो, आज हमर वाइवा हे, त आज सब झन मन हा कहाँ टेंशन में हावे संगवारी हो, देख सकत हो। ए तरफ भी पूरा कहाँ टेंशन में, इकर मन के वाइवा हो गए हे। का का पूछे संगवारी हो, बता तो। ये देखो पूरा इकर मन के, हाँ, ये मन पूरा बचे हावन हमन ह। अउ एदे में बाचे हो, अभी हमर मन के नहीं होए, डीसी वाला मन भस के होए, है ना। अब ए पर पूरा लड़का मन खड़े हो दे, देख सकत हो दे। ये देखो, हमर मन के बीपी बढ़ गए संगवारी हो, कोन जनी का होई, का नहीं होई, समझ नहीं आ। ये मन टेंशन में हावे अउ का का पढ़त हावे। तो आप मन बने रहो कंटिन्यू वीडियो में, हमन वाइवा दे के मिलथन, है ना। पढ़त हावे पिंकी, तैयारी हो गई? हो गई तैयारी, हो गई? ये देखो पूरा उमन कहाँ अभी हमन पहुंच गए हवन सिंगार दुकान। तो फिलहाल अभी ये दे, इसको ले हैं अभी, ये मेरी फ्रेंड ने ली है सिंदूर, सिंदूर रखने के लिए, है ना। देखो पैसा निकाल लिया है इसके लिए, कितना है, कितना लगा है? 40, 40 रुपया। देखो, बहुत जरूरी है किस चीज़ का? मेरे को नहीं है। अब पैसा निकाल दिया है, देखो कितनी। ये देखो पूरा सिंगार दुकान आ रहा है। इसके बाद हम लोग जाएंगे। आपका वाइवा कैसा गया? वाइवा कैसा गया? अच्छा गया। चमकी रे मस्त रे, हेम चमकी। बिक्कट डाल निकालिस हो। नहीं लेके आ। चलो चलो संगवारी हो, हमन सिंगार दुकान से खरीदारी कर चुके हैं। अउ अभी हमन जावत हन का ले बर, का खाबो जी? का खाबो जी? Ice cream. Ice cream. अब ये भैया मन हा रास्ता में बाढ़े ना, भैया, भैया करा। तो अभी हमन जात हन, देखो पीछे में भैया, वो भी सेंटर जाते ना भैया। हाँ, भैया मन भगा के संगवारी हो, देखो। भैया पिंकाई, पिंकाई। हाथ दिया, हाथ दिया, हाथ दिया। ऊपर चले। रास्ता जाओ। हाथ खा रही तो है। यहाँ दिया, पूरा वहाँ। आहा, देखो संगवारी, पूरा आइसक्रीम खावत हावे। ये देखो, हमन आइसक्रीम दुकान में पहुंच गए हैं। चले, हमन खाबो, हाथ मन खा रही कहीं मन। कहाँ से ले तू सिंदूर? ये देखो, अब आइसक्रीम खाबो, सब जने मन खाबो। पानी भर के। चलो। नहीं डालो। तावे से संगवारी गबर गबर खा दे। संगवारी हो, अभी हमन ह मलाई दुकान में देखो, मस्त मस्त मलाई हे। ये हा 20 अउ ये मलाई वगैरह पूरा बना है। खाओ, नहीं खाओ? तू खाएगी कि नहीं खाएगी? तू खाएगी? ओती खाबो कि नहीं खाएगी? मोले दे, खा, खा, चल दही खाबो। दोनों को। दही खा। चलो भाभी इधर। ए संगवारी, मोर भाभी, भाभी के बेइज्जती करा देती। चलिए। जा पैसे पकड़ के दे जा। वो भाभी। संगवारी हो, हमर आइसक्रीम लेवा के दिखा ना। अब खा रही सब। दिखा ना, दिखा ना, दिखा ना। 1:30 बजे आती है। 1:30 बजे लेकिन छुट्टी ना हो। इधर मन खा रही। पूरा झन खा रही। मन खा रही। हमन खाबो या? हमन खा लेबो। मला जाने नहीं जाए। रमेश खा ले। चल, ये मोर आइसक्रीम, अब मैं, हाँ, ये मोर आइसक्रीम, अब मैं खाऊँ। कहाँ जाऊँ? कहाँ जाऊँ? और भाभी फेमस करा के पता है? नया भाभी, वो भाभी। वो देखो, खड़ रहा वो। वो भाभी। तो वो मोला आइसक्रीम खान है। वो दिया, ले दिया। खाए के मत कर। बोल, बोल भैया, मार डाली वो। अभी वो फिलहाल अभी हमन आहन बुक डिपो, है ना, कुछ सामान, कुछ लेवा तो हमन। उसको जाना। बिजी पर्सन, मोबाइल चला। मन कुछ काम करवा था। अपन बने रहू। देख के आने दे। वो लड़की देखो, पूरा आइसक्रीम तो उरकेच नहीं संगवारी हो, हमर मन के उरक गे हावे। उषा का करत है? तो सिर उचाना। नहीं उचा। पूरा हाथ चुन्नी पाक गे। मोरो कहा, मोरो कहा। उधर तो चिल्लात हे। तो संगवारी हो, मोर वीडियो पसंद है तो लाइक करो, सब्सक्राइब करो और भर भर के कमेंट करो, है ना। तो चलो संगवारी हो, अभी बुक डिपो हन, त संगवारी मन कुछ काम करवात हे, तो ओकर बाद हमन चलथन। आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो, है ना। संगवारी हो, अभी आन हमन होटल, ये देखो। तो संगवारी हो, आज के मोर वाइवा वाला ब्लॉग आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो, अउ वीडियो अच्छा लगही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू और भर भर के कमेंट करहू, है ना। तो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।